साहेब यांच्यावर आज खूप चांगले वक्ते आपल्या समोर आलेले आहेत आणि हरित क्रांतीचे प्रणेते महान नायक वसंतरावजी नाईक साहेब यांची 111वी जयंती महोत्सव मौजे लिंबेवाडी तांडा या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. आणि या जयंतीसाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या मान्यवरांचं पूर्ण या लिंबेवाडी नगरीच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना मी अशी विनंती करतो की आपण लगेच पुढं भोग आपल्याला लावून, भोग लावल्याच्या नंतर प्रतिमेचं पूजन करायचं आहे. भोग लावण्यासाठी सर्वांना विनंती आहे, आपल्या तांड्यातील जे काही नायक आहे, नायकांना विनंती आहे. कृपया भोगेरो आस्वाद ले सारू कोई घर न रेता, लागो भोग कटोरो कस, ओर सारू जे जे काही भोगेम आस्वाद लेवाळ छ, खरोखरच ओन कोणाही पुरुषो रोग लागेवाळा कोनी, असो सेवाभायार बोल छ, लागो भोग आणि कटो रोग. कृपया आपणेन विनंती छ, जे तरुण वर्ग बेटे छ, आपणेन खूप जागा छ माई, माई आणि बेजारचे एक साइडेन, एक साइडेन जे काही एवढी पुरुष मंडळ बेटे छ, माटी मनक्या ओ बाजून बेस जायचं. शेन उभं जायचं, जेन जेन जागे पर माथे पर जे काही तमार हातेम हो, हौसे लेताणी, रुमाल वगैरे लेताणी उभं जायचं. टांगेम जर काही खडाव, काही चप्पल वगैरे आणून तो चप्पल काढून उभे राहायचं. सद्गुरु सेवाभाया याडी मर्यामारो आता भोग लाग्याळो छ. ओर सारू शेहेन जागे पर जत थांबेले तो उभं राहायचं. रोशन, आता थांब रोशन. सद्गुरु सेवाभाया याडी मर्यामा इंदुर भोग. आज आपणे वसंतराव नाईक जयंती निमित्त आज आपण डॉक्टर रामराव बापू इंदुर शिष्य हातेती लगाड रेचा. जय जय याडी मर्यामा, हारे झाडेरी, नाक्या तोडेरी, अवकाळ कोट, सावकाळ कोट. याडी चारी पोर तार छ, धरती तू मालकण छी, चांदा सूर्यान समनक रेतेस. हुबी डेक धडक जावाच, सेरो सम्या सकाळ करेस. काळे मातेर माणस छा, पगे पगे माडक जावाचा, वळी वाटेन सुधो करेस. आंगणे मार खाडू तार छ, कानी कानी बत्ती करेस. ढेरो पगडी तार छ, सेरीम सवासेर करेस. लोई पाणी तार छ, वेल वाडी तार छ, सीर वेल माडवान पुचायेस. वाडी वस्तीन साईयेस, जीव जळगाणीन साईयेस, भुली चुकेन करबाण करेस, आळे वगम गम करेस, जक्कड जवळ 1000 कोस टाळेस, चित्ते काम फत्ते करेस, जत समर्वता आडळ आयेस, तारे नामेर किदे जको कडाव, मंजर पुचायेस, गीत सवाई रकाडेस, गीत सवाई रकाडेस. जय जय बापू सेवाभाया, कुळी तारेवाळा, लदणी झुलायवाळा, जग कारण जग कारण करेवाळा. कोरे गोरेन तू सेवाभाया, सेर उपर हरगडी छाया, सेन लाडे प्रेमेती संभाळेवाळा, सेरे मा आयेवाळेरो तू आसरो, लडपणाव तो करणाको तू पसारो, स्वतःन स्वतःला ओळख करायवाळा. गोरूम जन्म पोरिया तारा, याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा, स्वाभिमानेती सीख देवाळा, अंग पाचेरो वचार करायो, अगल बगल देन देरायो, सीख देतो सारी मलक फेरायवाळा, वेळा वक्ते प वाट वतायो, गोर वहिवाट हर्द करायो, करणी अन भावे प भरोसो जतायवाळा. कोई केती कमी छेनी जतायो, जाणे छाणेर सीख वतायो, गुरु न गुरु करायवाळा, केसुला नाई गुरु न मोरायरो, मोह मलक सर्जित करेरो, हारो भरो करो बिवडो तू वटायो, रुडी रुडी आजो बापू सेवाभाया, रुडी रुडी आजो बापू सेवाभाया. सद्गुरु सेवालाल महाराज की, याडी मर्यामा माई की, डॉक्टर रामराव बापू की, जय सेवालाल, जय सेवालाल. नाईक साहेबांचा विजय.